लागे लगन हे तोर पीरित के, लागे लगन हे तोर पीरित के, मया करबो जी दोनों संगी जहुरिया। तै मोरे रात रानी वो, मैं तोर दूध मोंगरा। तै मोरे रात रानी वो, मैं तोर दूध मोंगरा। तोर बर मया लागे भारी वो, संगी संगवारी देथे गारी वो। तोर बर मया लागे भारी वो, संगी संगवारी देथे गारी वो। संग मा रहिबो जियत भर ले, नइ मांगव कोनो चिन्हारी वो। संग मा रहिबो जियत भर ले, नइ मांगव कोनो चिन्हारी वो। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर अउ आप मन ह देखत हव मनोहर पटेल यूट्यूब चैनल। त संगवारी हो, आप सबो झक ल पता है कि हम अपन यूट्यूब चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के जो लोक कलाकार हवय, उमन ल लेके आवत रहिथन, ओखर मन से गोठ बात करथन और आप मन के बीच म उखर से रूबरू कराथन। तो आज हमर साथ म छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक दानी वर्मा जी हवय, जेखर मन से हमन ह गोठ बात करबो अउ जानबो कि इमन ह कहाँ से रहने वाला हे अउ कइसे संगीत के क्षेत्र म कइसे आइन हवय। तो सबो बात आप मन ल इंटरव्यू के जरिए देखे बर और सुने बर मिलही। तो दानी वर्मा जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल म बहुत बहुत स्वागत हवय। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो दानी वर्मा जी, हमर मन के तो गोठ बात के सिलसिला अभी सरलगहा आघू चलबे करही। जी। एखर से पहिली हमन ह चाहबो कि आप मन ह एक सुग्घर गीत से हमर ये जो गोठ बात के सिलसिला हे आघू बढ़ा रहिथे। हाँ, जरूर भैया। गाना सुनात हूँ मैं, है ना? हाँ। मोरे बहुत दिल के करीब गाना है, वो गाना ला मैं आप ला प्रस्तुत करहूँ। मांघे मा फूले मउहा फूल, झरे फागुन मासी वो। मांघे मा फूले मउहा फूल, झरे फागुन मासी वो। चल बिने बर जाबो मउहा, संगी बेरा पहाती वो। चल बिने बर जाबो मउहा, संगी बेरा पहाती वो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत ही बढ़िया, सुग्घर हे भैया आप मन के ये गीत ह। जी। तो दानी वर्मा जी, आप मन हमर दर्शक मन ला बता रहिथे कि आप मन के रहना कहाँ होथे, आप मन के जन्मभूमि कहाँ हरे? मैं भाई, अभी तो जन्मभूमि तो मोर डोंगरगढ़ के पास पलांदूर करके हे, लेकिन पिछले 16 से 17 साल से, 16-17 साल से मैं ह कवर्धा में रहत हूँ, जी। रामनगर में। जी। जी। तो दानी वर्मा जी, आप मन के जेन संगीत के सफर के बात करिन, त आप मन ह कइसे ये रद्दा ल धरे, कइसे आप मन ह संगीत के क्षेत्र म आगे बढ़े हवा? अउ मोला संगीत में तो वैसे रुचि बचपन से हे। पहिली गांव में रामलीला वालीला में भाग लेत रहे हूँ। धीरे धीरे फिर एक राइटिंग करे के, लिखे के जो शौक रहिस हे, वो 10वीं कक्षा से, 8वीं 10वीं से लिखत लिखत फिर ट्राई करत करत ऐसे लिखे हूँ। और आज लिखत लिखत ऐसे होइस कि कोई कोई बोलिस कि गाना गाना है, तो गायक क्षेत्र में उतरे हूँ। तो पहली एल्बम ऐसे धीरे धीरे रिकॉर्डिंग एवीएम कंपनी में होइस मोर। जी। तो आप मन के पहला एल्बम कौन से रहिस, हमर दर्शक मन के बीच में रखे रहिथे? मोर पहला एल्बम आज से 3 साल पहली आए रहिस हे एवीएम कंपनी में। जी। खोंच लेबे मोंगरा के फूल, बड़ ममहाही वो। जी। जी। तो आप मन ह एमा कतेक सारा सॉन्ग रहिस हे बता रहिथे आप मन ह, और कौन कौन सा सॉन्ग हिट होइस, दर्शक मन के मया दुलार मिलिस? वैसे तो प्रायः अब दर्शक मन के मया दुलार मिलते हे, वो भी गाना चलिस हे खोंच लेबे मोंगरा के फूल। एकर बाद मोर एक गाना ह बहुत छत्तीसगढ़ के हर पब्लिक प्यार दिस, जी। परसा के फूल फागुन म फूलथे, जी। तोर चेहरा रानी नैना म झूलथे। ये जो गाना रहिस हे बहुत चलिस हे, जी। और यही गाना से मोला पहचान भी मिलिस। तो आप मन बता रहिथे कि ये गीत के आप मन कइसे रचना करे, का लेके चले रहे हो? अब गाना तो पहली से पता नहीं रहा है पटेल भाई कि कौन गाना चलही, जी। कौन गाना नहीं चलही। जी। अब ऐसे रहिस हे कि कर्मा गाना गाना है, अच्छा अच्छा गाना बनाना है, ऐसे रहिस हे, बढ़िया गाना बनिस। और गाना तो ऐसे जात जात लिखे रहेन, फागुन के महीना रहिस हे, जी। तो वही टाइम आसपास रिलीज भी होए रहिस गाना ह, तो बहुत मया दुलार मिलिस हे छत्तीसगढ़ के जनता मन से। जी, तो जी। हमर दर्शक मन के बीच में गुनगुना रहिथे आप मन के गीत ला, जेखर से आप मन ला छत्तीसगढ़ में पहचान मिलिस, छत्तीसगढ़ के दर्शक मन ह आप मन ला जानिन। जी। तोरे बर मया लागे भारी वो, संगी संगवारी देथे गारी वो। तोरे बर मया लागे भारी वो, संगी संगवारी देथे गारी वो। संग मा रहिबो जियत भर ले, नइ मांगव कोनो चिन्हारी वो। संग मा रहिबो जियत भर ले, नइ मांगव कोनो चिन्हारी वो। बहुत ही सुग्घर दानी वर्मा जी, आप मन के ये गीत ला छत्तीसगढ़ के जम्मो दर्शक मन ह पूरा पसंद करिन हवय। तो दानी वर्मा जी, अभी अउ आप मन के आने वाला दिन म अउ कौन कौन सा आप मन ह नया नया गीत लेके आने वाला हव? अभी तो मोर चिरई म्यूजिक में आत हे, बहुत सारा गीत चिरई म्यूजिक में भी आत हे। अउ एक सीजी सूर्या म्यूजिक हे, ओमे भी अभी ये दे मार्च में, 10 मार्च के ही मतलब मोर गाना आने वाला हे, मउहा के झोर करके। जी। जी, जी। तो आप मन भी एखर बोल थोड़ा हमर दर्शक मन के बीच में रखे रहिते। वो गाना हे सीजी सूर्या म्यूजिक में आही, मउहा के झोर करके, ओकर दो लाइन आप मन ला प्रस्तुत करना चाहूँ। मउहा के झोर जइसे जंवारा लागे मया मोला तोर, चढ़े हावे तोरे मया के नशा होगे हवं सराबोर। मोहि डारे मोला हाय रे दीवानी पाँव के पैरी तोर, मोहि डारे मोला ए रे जंवारा पाँव के पैरी तोर। बहुत ही बढ़िया दानी वर्मा जी। तो दानी वर्मा जी, आप मन जब शुरुआत करे तो आप मन ह भी कोई से शिक्षा ले हो, कोई ला गुरु माने हो, तो शुरुआत में आप मन ह कहाँ से ये सब के शिक्षा ले हो? वैसे तो बेसिक पढ़ाई वढ़ाई संगीत के बारे में नहीं करे हों और ज़्यादा जानकारी है भी नहीं है, बाकी जो भी है माता सरस्वती के कृपा है। और वैसे मोर गुरु जी, ऐसे मैं मानथों जेला आदर्श, माननीय सुनील सोनी जी है, ओला आदर्श मान के चलथों। और जो भी है बाकी गुरु जी के आशीर्वाद कहा, चाहे भगवान के आशीर्वाद कहा, जैसे टूटी फूटी गा लेथों। तो आप मन के परिवार में आपे मन पहली कलाकार हो कि पहली से अउ कोई कलाकार रहिन हवय? नहीं, नहीं, मैं ही हूँ, बाकी माता पिता जी सब खेती किसानी वाले हैं। जी। जी। और दानी वर्मा जी, आप मन के शिक्षा दीक्षा की बात करें तो आप मन कहाँ तक पढ़ाई करे और आप मन ह संगीत के अलावा अउ का करथव? अब वही तो मैं फिलहाल पढ़ाई तो मोर 10वीं तक हो हे, 10वीं के बाद नहीं पढ़े हों मैं ह। हाँ, और संगीत के अलावा तो वैसे प्रायः बहुत सारा जॉब, ऐसे प्राइवेट जॉब कुछ कुछ चलथे मोर। और अभी पिछले मैं ह कोरोना काल से कंटिन्यू सिर्फ लिखत हूँ, गात हूँ। अभी कंटिन्यू गाना ही लिखना चलथे और गाना बस। जी। तो आप मन एक सिंगिंग के अलावा लिखे के भी काम करथा, आप मन राइटर भी हवे? जी, जी, जी। जी। तो अभी तक आप मन के टोटल कतेक गाना पब्लिक हो चुके होही अउ आप मन ह कतेक गाना लिख चुके हवा? अभी मैं अपन जो आवाज़ में गाए हूँ, लगभग 50 के आसपास गाना होने वाला है, दो चार गाना बचे हैं। और लिखे और गाए मिला के लगभग 100 गाना, आठ गाना बचे हैं, बाकी 92 गाना मार्केट में आ चुके हैं, मोर लिखे और गाए मिला के दोनों में से। जी। तो दानी वर्मा जी, आप मन जतेक भी गाना लाए, तो सबसे ज़्यादा आप मन ला कौन कौन सा गाना रहिस हे, जेन मन ला पब्लिक मन ज़्यादा पसंद करिन, मया दुलार मिलिस? अब 2-3 साल पहली, पटेल जी, सबसे पहली मोर एक गाना चले रहिस हे, खोंच लेवे मोंगरा के फूल भी बढ़िया चलिस। जी। ओकर बाद एवीएम कंपनी में मोर गाना चलिस, परसा के फूल फागुन म फूलथे, जी। बहुत मया दुलार मिलिस। ओकर जस्ट बाद एवीएम कंपनी में ही मोर एक गाना चलिस हे, तै मोर रात रानी वो मैं तोर दूध मोंगरा। जी। और एक सुंदरानी में गाना चलिस, दो तीन गाना मोर सुंदरानी चैनल में भी चलिस, ओमे से कांदी के बोझा कड़क लागे, जी। हाँ, सुरता तोर आही, ऐसे बहुत सारा गाना वहाँ भी मिलियन क्रॉस करिस हे। जी। जी। तो दानी वर्मा जी, आप मन के गीत हवय तै मोर रात रानी करके, ये काफ़ी ही ज़्यादा चलिस हवय और अभी भी दर्शक मन पसंद करत हे। तो हमन ह चाहथन कि हमर दर्शक मन के बीच में गीत ला आप मन ह रखे रहिते हो। जी। लागे लगन हे तोर पीरित के, लागे लगन हे तोर पीरित के, मया करबो जी दोनों संगी जहुरिया। तै मोरे रात रानी वो, मैं तोर दूध मोंगरा। तै मोरे रात रानी वो, मैं तोर दूध मोंगरा। बहुत ही सुग्घर दानी वर्मा जी, आप मन के गीत ह, जेन मन ला हमन ह अपन परिवार के सबो झक के बीच म बैठ के सुन सकत हन। बहुत ही पारंपरिक गीत रहिथे आप मन के। तो दानी वर्मा जी, आप मन के अभी तक जो गीत संगीत आथे, आप मन ह कौन कौन सा कंपनी म रिकॉर्डिंग करवाहा, कौन कौन सा जो चैनल हे, वहाँ दर्शक मन आप मन के गीत ला सुन सकत हवे? अभी तो पटेल जी, मोर गाना दो तीन कंपनी बर ऐसे परमानेंट काम करथौं, जैसे चिरई म्यूजिक हे, जो मोर अपने खुद के प्रोडक्शन हाउस हे, समझो, ओमे रिकॉर्डिंग से लेके शूटिंग अपन खुद करथन भी, डालथन भी, दूसरा के भी गाना डालथन। दूसरा में काम करथौं अभी सीजी सूर्या म्यूजिक बेमेतरा, ओकरो काम करथौं। और अभी एक रुद्र म्यूजिक हे बेरला के, ओकरो काम चलथे मोर पास। और दूसरा रिकॉर्डिंग के बात रहिस हे, तो रिकॉर्डिंग तो लगभग रायपुर के सब स्टूडियो में कर चुके हौं। जी। तो दानी वर्मा जी, आप मन के प्रोग्राम भी यूट्यूब चैनल के माध्यम से देखे बर मिलथे। जी। तो आप मन के जब गीत संगीत आइस, तो कतेक दिन के बाद आप मन ह प्रोग्राम दे बर शुरू करे रहेव? प्रोग्राम तो मैं पहली दूसरा सन जात रहे हौं, दूसरा अदर कलाकार में मेहमान कलाकार बहुत दिन ले गाए हौं। हाँ। लेकिन अभी जब नया सत्र शुरू होइस हे, कोरोना काल खतम होइस हे, तो अभी खुद के प्रोग्राम स्टैंड करे हौं, परसा के फूल के नाम से कार्यक्रम चलात हौं। तो जब आप मन ह प्रोग्राम देथव, तो दर्शक मन के बीच में आप मन के कौन सा गाना के सबसे ज्यादा फरमाइशी मिलथे, कौन सा गाना के मांग रहिथे? अभी तो रात रानी और परसा के फूल बहुत डिमांड हे। अभी पिछले दो तीन प्रोग्राम में अभी लगातार मउहा फूल के भी अच्छा डिमांड आत हे। जी। तो दानी वर्मा जी, आप मन ह जब संगीत के क्षेत्र में आए, गाना आप मन जब रिकॉर्डिंग करवाए, तो का आप मन ला लगत रहिस हे कि आप मन के गीत चल जही, आप मन के गीत चलही कि नहीं? एक तरह से आप मन के कैसे मानसिकता रहिस हे शुरुआत में? नहीं, अभी भी नहीं रहा है कि कोई गाना चल जही करके। हाँ। हाँ, अपन तरफ से प्रयास करथन कि अच्छा गाना बनान, पब्लिक ला पसंद आए। और वो तो बाकी पब्लिक भगवान स्वरूप जो मया दुलार देथे ना, वही है, काफ़ी है। बाकी वैसे उम्मीद कोई में नहीं रहा है, लेकिन जी। बहुत किस्मत वाले हन जो पब्लिक हमर गाना सुनत हे, याद करत हे, ओकर लिए जम्मो छत्तीसगढ़ के जनता मन ला कोटि कोटि प्रणाम हे। जी। तो दानी वर्मा जी, आप मन ह अभी संगीत में और आगे कुछ विशेष सोचे हो, तो अभी अउ आगे आप मन ह छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री या संगीत के फील्ड में आप मन कुछ विशेष सोचे हो तो बता रहितेव। अभी फिल्म में तो अभी वैसे मौका, एक फिल्म में गाए हों गाना, ओमे सुनील सोनी जी भी हे, जी। प्रेम शक्ति में गाए रहे हों। अभी रंग रंगीले करके फिल्म आत हे, जी। खगेश जांगड़े मुस्कान साहू के, ओमे भी मैं हा एक गाना लिखे हों। जी। जी, आप मन बता रहितेव कौन सा हे कर बोल? वो गाना हे, माननीय सुनील सोनी जी गाए हे, मोरे लिखे गीत हे, एक जी। सैड सॉन्ग हे, बहुत अच्छा हे, मया दुलार पब्लिक के भी मिले के ओमे बहुत आशा रखथन हमन हा। जी। झन करहू कोनो मया रे संगी, झन करहू कोनो प्यार, झन करहू कोनो मया रे संगी, झन करहू कोनो प्यार। टूट जथे ये दिल ह रे बैरी, बिखर जथे संसार। मोला प्यार, मोला प्यार, मोला काबर होगे प्यार। मोला प्यार, मोला प्यार, मोला काबर होगे प्यार। ये गाना ला सुनील सोनी जी आवाज़ दे हे। जी। जी। तो आप मन के ये गाना हे, कब तक ये फिल्म रिलीज हो जाए? अभी तो फिल्म के डेट नहीं बता पाहूँ, अब प्रोड्यूसर मन के हिसाब से जी। रथे, बाकी मैं हमर मन के काम जी। कंप्लीट हो गए। जी। तो दानी वर्मा जी, आप मन ह काफ़ी ही टाइम से संगीत क्षेत्र से जुड़े हैं, आप मन ह एक से बढ़ के एक सुपरहिट गीत लेके आवत हव। तो हमर छत्तीसगढ़ म नए नए युवा कलाकार हवय, जो मन ह गीत संगीत लेके आथे, तो ओखर मन के लिए भी आप मन ह कोई प्रेरणादायक कोई बात बताते कि उमन ह कैसे संगीत में आगे बढ़े? अब संगीत में तो आगे पब्लिक के ऊपर रथे, अब जो भी करे अच्छा करो जी। और चार झन सुन सके ऐसे गाना बनाओ। बाकी तो मैं यही कहना चाहूँ, अभी के युवा पीढ़ी मन बहुत अच्छा करथे, जी। हमर से लाख गुना अच्छा काम करत हे। अब मैं चाहूँ कि ओमन ह आगे संस्कृति ल बनाए रखे, बरकरार रखे, बस यही आशा विश्वास करथों। जी। जी। तो दानी वर्मा जी, हमर छत्तीसगढ़ में कोई भी लोक कलाकार हवय, उमन ह अपन खुद के ही पर्सनल यूट्यूब चैनल रखे रहिथे या कोई भी अदर जो सोशल मीडिया हवय, ओमा भी अकाउंट रहिथे, तो हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन ह आप मन ला आपके यूट्यूब चैनल में गाना के अलावा अउ आप मन ला कहाँ फॉलो कर सकत हे, मतलब आपसे अउ कहाँ जुड़ सकत हे, बताते आप मन? इंस्टाग्राम भी चलाथों मैं ह। जी। हाँ जी, इंस्टाग्राम में भी दानी वर्मा करके सर्च कर सकथो, या फिर मोर अधिकतर गाना देखना है तो एवीएम कंपनी है, सुंदरानी में भी आथे, और मोर खुद के चैनल है चिरई म्यूजिक करके, जी। ओमे भी मोर बहुत सारा गाना आथे। जी। तो दानी वर्मा जी, अभी फागुन के तिहार आने वाला है, होली तिहार आने वाला है, जी। तो आप मन के कोई गीत आने वाला होही, तैयारी होही, तो आप मन बता रहितेव हमर दर्शक ला कि आप मन के फागुन तिहार में का अभी तैयारी हवे? अब होली गीत तो बहुत सारा हो है, लेकिन अब अलग-अलग कंपनी में होथे, तो जी। कब कौन रिलीज करथे तो पता नहीं चल पाए, लेकिन बहुत जल्दी आप मन ला होली गाना सुने ल मिलही। जी। तो दानी वर्मा जी, आप मन कोई होली सॉन्ग होही जेन मन ला हमर दर्शक मन ला सुना रहितेव? जी, अभी तो मैं हा एक गाना कले रिकॉर्ड करेन हमन हा। जी। हाँ, और मोरे लिखे गाना, मोरे कंपोजिंग गाना है, ओला एक झन मित्र गाए हे, ओला दो लाइन आप ला सुना सकथों। जी। अब बाकी मोर गाना ही तो सब संगवारी मन देखी लिही। रंगे रंग मा रंगाहूँ गोरी तोला, आहूँ होली खेले ला तोर पारा। रंगे रंग मा रंगाहूँ गोरी तोला, आहूँ होली खेले ला तोर पारा। रहिबे छत मा, हाँ रहिबे छत मा, रहिबे छत मा मैं करहूँ रे इशारा, आहूँ होली खेले ला तोर पारा। जय जय। बहुत ही सुग्घर दानी वर्मा जी, आप मन के ये फागुन गीत हा, जो फाग गीत हवे, बहुत ही सुग्घर हवे। तो दानी वर्मा जी, हमर छत्तीसगढ़ के जतेक भी दर्शक मन आप मन के गीत संगीत ला पसंद करथे, मया दुलार करथे, एखर मन से आप मन हा कुछ अपील करना चाहा, कुछ मैसेज देना चाहा? अउ बस यही कहना चाहूँ कि ये जो मया दुलार के जो संबंध हमर अउ एक जनता के बीच हे, अउ हमर छत्तीसगढ़ के जो गीत सुनइया छत्तीसगढ़ी प्रेमी हे, जी। मैं ओमन ला बहुत बहुत बारंबार प्रणाम करना चाहत हूँ। अउ आप मन तो हो सर, आप मन के मनोहर पटेल चैनल, अउ भैया मन भी हे, बहुत आप मन के मेहनत सराहनीय हे। अउ आप मन जो मेहनत करथो, मैं चाहत हूँ कि आप ला भी पब्लिक सपोर्ट करे, अउ आपके भी चैनल मिलियन क्रॉस करे, जी, अउ सब्सक्राइबर बढ़े, अउ आप मन भी संगवारी हो, मनोहर पटेल यूट्यूब चैनल ला जरूर सब्सक्राइब करो, अउ हमर पटेल साहब ला आगे बढ़ाओ। अउ बस यही है कि आप जब तक छत्तीसगढ़ के संस्कृति ल पकड़े रहो, तो हमन ह जिंदा रहिबो। अउ आप मन के आशा विश्वास यही रही, आप मन से भरपूर आशा विश्वास चाहथन कि आप हमर छत्तीसगढ़ी परंपरा ल बनाए रखो, कल्चर कुछ भी होए, लेकिन छत्तीसगढ़िया ल नहीं छोड़ना है, काबर छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। तो अउ जाए के बेर एक बार बोलना चाहूँ कि हमर भाई पटेल जी के चैनल, मनोहर पटेल यूट्यूब चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू, अउ बहुत अच्छा इंटरव्यू लेथे हा। अउ मैं चाहत हूँ कि आप दिन रात कोशिश करो, प्रयत्न करो, अच्छा से अच्छा कलाकार के आप इंटरव्यू लेथो। जी। तो मैं चाहत हूँ कि आप ला भी बहुत बहुत शुभकामनाएं हैं, आप मन के जरिया से ही आज हम पब्लिक तक पहुँचे हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद दानी वर्मा जी कि आप मन ह भी हमर चैनल में आए हो, आप मन के जेन संगीत के सफर रहिस हे हमर पब्लिक मन के बीच में रखे, आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद हरे। तो संगवारी हो, आज हमर साथ म रहिस हवय छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध लोक गायक दानी वर्मा जी, जेखर मन से हमन ह गोठ बात करे हवन। त हमन अपन चैनल के माध्यम से ऐसे ही हमर छत्तीसगढ़ के जो लोक कलाकार हवय लेके आथन, ओखर मन से गोठ बात करथन। त आप मन ह हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर ले रहिहव। तो चलो फिर मिलथन ऐसे ही कोई नवा कलाकार के साथ। तब तक के लिए आप मन ला जय जोहार हवय, जय छत्तीसगढ़।